ये हरे संगवारी हो हमार घर के मेन एंट्री, मतलब गेट। आप मन ला मैं देखावत हूँ जहाँ मोर जन्म होय रहिस हे। सबसे पहली संगवारी हो, मतलब देख सकथो हमार मेन, मतलब घर के सामने म हमार बाबा जी के सेत खाम हवय। त स्वागत हे संगवारी हो फिर से हमर नवा व्लॉग मा। त संगवारी हो, आज आप मन ला मोर घर के पूरा सैर कराहूँ संगवारी हो, मतलब मोर जन्म कहाँ होय। वैसे तो मोर जन्म ह मोर ममा गाँव नहीं होय, मोर गाँव में होय। त संगवारी हो, आज आप मन ला मोर अच्छा से घर ला पूरा देखाहूँ। तब तक संगवारी हो बने रहा हमर व्लॉग मा। त संगवारी हो, सबसे पहली देख सकथो ये हरे हमर बोर, और ये हरे जो पापा ह धूप म नहाए बर बनाए रहिस हे, काबर कि जो ये पेड़ के छाँव हवय ना, वहाँ पास नहाथन त छाँव ह लगय, त ओमे ठंडा लगय। एकर सेती पापा ह ओला धूप म नहाबो के बनाए रहिस। आप मन ला मैं देखावत हूँ जहाँ मोर जन्म होय रहिस हे। त ये पुराना घर हे, देख सकथव, ये वाला ह नवा घर हे, जहाँ नवा बनाए रहिन वो हरे। अउ ये पुराना घर जहाँ मोर जन्म होय रहिस हे। पहली इहें रहत रहिन ना वो, हाय, देख सकथव ये हरे जहाँ मोर जन्म होय हे। कतना छोटे संगवारी हो, देख सकथव, ये पहली सब झन हमर रहत रहिन। ये दे, पूरा कबाड़ी रूम बन गे पूरा ना, काबर यहाँ कुछ सामान ओती थोड़े रखबो का होती। हाँ, एती देख सकथव पूरा लकड़ी मकड़ी फेंकाए हे। यहाँ मोर दादी रहत रहिस ये वाला घर में। पूरा देख सकथव, पूरा एम रहा नहीं, पूरा दर्रा फाड़ दे हे। काहे पहली ना ईंटा प्लस्तर व्लस्तर बहुत कम होवय, सिर्फ ईंटा रखे बस हे। अउ ने प्लस्तर व्लस्तर माटी देख ना, पूरा माटी के में हे दे हे, ये दे। अब आप मन ला देखात हूँ संगवारी हो हमर नवा घर। सबसे पहली संगवारी हो, मतलब देख सकथव हमर मेन, मतलब घर के सामने म हमर बाबा जी के सेत खाम हवय। ये हरे संगवारी हो हमार घर के मेन एंट्री, मतलब गेट। और ये हरे देख सकथव हमर घर, अलवा झलवा जैसे तैसे हरे। और ये हरे संगवारी हो हमर घर के हमर पूजा रूम, देख सकथव बाबा जी के ओकर जोत जलथे। ओकर बाद आप मन ला मैं देखावत हूँ मोर रूम ला, पहली देखावत हूँ, ओकर बाद आप मन ला मैं ये कबाड़ी सामान छोटे मोटे। ये हरे मोर रूम संगवारी हो, देख सकथव। हम मोर रूम ला देख लेथव, ऐसे वीडियो में डालते रहिथव। मोर रूम के बाद आप मन ला मैं देखावत हूँ किचन ला। संगवारी हो, अब मैं देखात हूँ किचन ला, देख सकथव, ओ दे हम बाहर आथे किचन ला, किचन ला, ये किचन देख सकथव। ऐसे हमर घर के किचन, और ये हीटर, मतलब लाइन में बनाथन और गैस में भी बनाथन। ये दे, ये दे। अब आप मन ला देखावत हूँ हमर भैया के रूम ला, बड़े भैया के। ये दे, ओकर रूम। अभी भाभी मन नहीं ये गाँव के हे, तो ओकर रूम के देख सकथव कैसे टीड़ी उड़ी फेंका हे। देख अपन चलथे किसी भी रहा। अब रानी के रूम ला देखावत हूँ। अगलौतीन। ये रात दिन सो रहिथे संगवारी हो, देख सकथव। अउ अंदर में घुसरे घुसरे अभी मोबाइल चलावत हे। ये दे, इंस्टाग्राम चलावत हे अगलौतीन। ये एकर रूम हरे संगवारी हो, देख सकथव। अगलौतीन। त संगवारी हो, अब मैं ह आप मन ला छत ला देखावत हूँ, अलवा झलवा। संगवारी हो, सामान मन एती तेती परे हे, ज़्यादा ध्यान मत दू। सबले ज़्यादा मही हूँ जो एती तेती सब सामान ला कर देथव। त संगवारी हो, देख सकथव ऊपर छत में हवय एक ठी रूम, दू ठी रूम, अउ वो तीसरा। अब बाकी अतका पूरा दिखत जतका ना, ततका पूरा हॉल हे। जब अच्छा से बन जाही ना, तब आप मन ला फिर देखाहूँ। अभी तो फिलहाल टाइम हे, का पता कब बनही ते। अउ देखावत हूँ मैं, ये देख सकथव, ये हरे हमर बारी, अलवा झलवा छोटे मोटे। अउ हरा गेहूँ, ओकर जस्ट बगल में ना देहे देवा हे, मतलब चना डलाए हे। अउ ये अउ घर, एला असने बना दिस, मतलब अभी फिलहाल छोड़ा एला, छोड़त नहीं गा, मतलब ये हवा दू रूम ही हवा, जब बनाबो तब बनाबो, एके संग बनही, ये वाला पूरा बनही, ओकर बाद बनही ये। और ये हमर संगवारी हो देख सकते हो, ये जगह पूरा दिखत हवे, जो ये धनिया धनिया दिखत नहीं, ये फूल फूल वाला, ये हरा चना और धनिया, और ओकर जस्ट बगल में है वो हरा गेहूँ। अतके हरे संगवारी हो अलवा झलवा हमर घर। बाकी तो आप मन सब कुछ देख ही डरे, अब का बताऊँ आप मन ला, टूटी फूटी दिखाए हूँ। त संगवारी हो, ये तो रहिस हे मोर अलवा झलवा घर। वीडियो पसंद आइस होही तो हमर चैनल ला सब्सक्राइब कर दू, ताकि हमर नवा नवा वीडियो आप मन के पास सबसे पहली पहुँचे। और संगवारी हो, कमेंट में जरूर बताहू, अपन अपन राय दू कि वीडियो कैसे लगिस। जरूर बताहू यार, वीडियो कमेंट में नहीं बतावा तुमन ह, कमेंट में बताते तो ज़्यादा अच्छा रहितिस।